भजो सीता हो राम। नारायण भजो सीता हो राम। अउ दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े हो राम। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल काबर फोड़े। सुंदर मजा के महतारी हो, आज भगवान के नाम लेके नाव चलत रहिस हे, उही समय में का होवत हे, कही सियाराम। महतारी हो, नाव चलत रहय, बीच में डोंगा मझधार में चले रहय, अउ उही समय में मामा विचार करत रहय, ए बने समय हे, मैं ह जाके एमन ला तीनों झन ला ढकेल के गिरा दूहूं, अइसे कहि के विचार करे हे, कहे सियाराम। उही समय में राजकुमारी चित्ररेखा महतारी हो कथे, ओ सखियो, अरे कब तक चलते रहेंगे उनके पीछे पीछे, ना जाने वो कहाँ जा रहे हैं, कहे सियाराम। आज चंपा रहय तो उन कहे लगिस, राजकुमारी, अरे हम पीछे कहाँ इतनी मेहनत करते रहेंगे, देखो मैं बताती हूँ, वो तीनों को तो पहले आप यहीं से हटा दो, या तो इनको बेहोश करो, कुछ भी करो, उसके बाद हम राजकुमार का क्या करना है मैं बताऊंगी, कहे सियाराम। अइसे बात रहय ना तो राजकुमारी कथे, ठीक है सखी, लो अभी मैं तीनों को गहन निद्रा में सुला देती हूँ, कहे सियाराम। अइसे कहि के महतारी वज्र मंत्र फूंके लगिस, कथे, ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडायै विच्चै नमः, ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडायै विच्चै नमः, ओम ऐं क्रीं चामुंडायै विच्चै नमः, कहे सियाराम। जय सियाराम। मंत्र के प्रभाव पड़े रहय, तीनों झन रहय तो आज गहन निद्रा में चल गिस। बच गे कोन? अकेला राजकुमार इंदल, कहे सियाराम। राजकुमारी कथे, सखी देखो, तीनों को तो मैंने सुला दिया, अब ये राजकुमार को मेरे को पाना है, क्या करूं, कहे सियाराम। देख राजकुमारी, आज तक हमन जेमन ला का बना हन, गदहा, घोड़ा, बइला, भैंसा बनाथन, एला मुसवा बना के चल ना, नानचुक हे, कहे सियाराम। राजकुमारी रहय तो उन कहे लगिस, अइसने गोठियाबे नहीं चंपा, त मैं तोला छेरी बना दूं, छेरी, कहे सियाराम। अतका सुने रहय सखी मन कथे, देख राजकुमारी, ते जान, तोर काम जाने, तोर राजकुमार जाने, कहे सियाराम। राजकुमारी रहय फिर से आज मंत्र फूंके लागे, महतारी हो का बनाल जावत हे कथे, ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडायै विच्चै नमः, ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडायै विच्चै नमः, ओम ऐं क्रीं चामुंडायै विच्चै नमः, कहे सियाराम। मंत्र के प्रभाव पड़े महतारी हो, राजकुमार इंदल का बना हे, कहे सियाराम। सखी हो, आओ ना, देखो तो सही, मेरा सुंदर राजकुमार, कितना सुंदर राजकुमार को मैंने क्या रूप दिया, कहे सियाराम। उही कर महतारी हो जाके देखत हे सखी मन रहय, तो उन कथे, आओ देखथन एला, अइसे कहि के सुंदर मजा के आज एकर ओला का रूप देहे महतारी हो, कहे सियाराम। महतारी हो, जादूगरनी नगरी बिठुर, देखो एक ठो कांड एही कर होगे, कहे सियाराम। महतारी हो आज राजकुमारी रहय तोन, राजकुमार इंदल तोन, कहे सियाराम। आज का बना हे महतारी हो, तोता मिट्ठू बना के रख लिस, कहे सियाराम। कथे, मोर राजकुमार, कितना सुंदर है राजकुमार, ना जाने तुम्हारी तलाश में कब से भटक रही थी राजकुमार, चलो मैं लेकर के चलूं, कहे सियाराम। अइसे कहि के महतारी हो आज राजकुमारी रहय तो उन सखी सहेली मन के साथ राजकुमार इंदल ला अपन बस में करके मिट्ठू बना के लेके चल गिस, कहे सियाराम। महतारी हो, जइसे सीरियल में एपिसोड होथे ना, वइसने कथे ना, पार्ट 1 रहिसे, कहे सियाराम। ये पार्ट 1 ह अभी सिरा हे, पार्ट 2 आही, कहे सियाराम। हमर कहानी में सस्पेंस अउ थ्रिलर हे, कहे सियाराम। अभी आप मन देखो होने वाला का हे, कइसे पता चलही, ये सब चीज आप मन ला धीरे धीरे पता चलत जाही, कहे सियाराम। महतारी हो उही कर का होवत हे, तीनों झन गहन निद्रा में सो रहय, राजकुमार त ले गिस संग में, लेकिन आज तीनों झन ला काबर मामा के प्लान फेल हो गे हे महतारी हो। प्लान फेल रहय ना, अचानक नींद खोले रहय, पहिली ल जान डरिस राजकुमार नइ हे, बहुत बड़ा घटना घट गे हे। कथे, ओ भांजो, अरे कब तक सोते रहोगे? उठो तो सही, अरे जागो तो सही, कब तक सोते रहोगे? कहे सियाराम। मामा श्री, पता नहीं जरा सी आंख लग गई थी, नशा नशा सा छा रहा है, आंखों तले अंधेरा सा अंधेरा लग रहा है मामा श्री, क्या हुआ है? बड़े भैया, आपको भी ऐसा लग रहा है क्या? कहिस सियाराम। छोटे भाई, मुझे तो ऐसा प्रतीत नहीं हो रहा है, लेकिन हाँ, सर भारी भारी लग रहा है। बेटा इंदल, क्या हुआ मेरे लाल, तुझे कुछ नहीं हो रहा है क्या? कहिस सियाराम। अतका बात ला देखे रहा इंदल ला, पलट के देखिस, इंदल नहीं रहय। दोनों झन के हृदय घबरा जाथे। कहे लगिस, बड़े भैया, राजकुमार नजर नहीं आता। बड़े भैया, कहाँ गया हमारा राजकुमार? कहिस सियाराम। छोटे भाई, राजकुमार यहीं कहीं मेले में घूम रहा होगा, आओ ना, आवाज लगा लेते हैं, खोज लेते हैं। कहिस सियाराम। संगवारी हो, दोनों झन आए, कथे, बेटा इंदल, आ जा मेरे लाल, हमको ऐसे ना सता मेरे बेटे, आ जा बेटा, तू नहीं मिलेगा तो हम कैसे तेरे माता पिता के पास लेके जाएंगे मेरे लाल, आ जा बेटा, आ जा। कहिस सियाराम। आज चप्पा चप्पा ला छान मारत हे महतारी हो, एक जगह भी ओकर राजकुमार के अता पता नहीं हे। उही कर का होवत हे? कहिस सियाराम। अतका बात ला देखत रहय, खोजत खोजत मामा मुस्कुरात खड़े रहय। मुस्कुरात खड़े देखिस कि उद्दल कहे, मामा श्री, आप इतने मुस्कुरा क्यों रहे हो? क्या हुआ है? लगता है हमारे इंदल के बारे में आपको सब पता है, बता दीजिए ना। कहिस सियाराम। मामा रहय तौन कहे लगिस, भांजो, हाँ, मुझे पता है तुम्हारा राजकुमार कहाँ है। कहिस सियाराम। काबर महतारी हो, मामा ल घलो पता नहीं हे का होहे, अंधेरा में तीर चलावत हे। कहिस सियाराम। आज महतारी हो, मामा रहय तौन कथे, भांजो, मैं जानता हूँ वो राजकुमार कहाँ है। कहिस सियाराम। दोनों झन रहय तौन पूछे लगिस, बताओ ना मामा श्री, हमें बड़ी चिंता खाए जा रही है, क्या हुआ बताओ ना। कहिस सियाराम। अच्छा, तुम लोगों को राजकुमार के बारे में जानना है ना, तो सुनो। कहिस सियाराम। मामा श्री, पहेलियां मत बुझाइए, बहुत समय हो रहा है, बता दीजिए ना हमो। कहिस सियाराम। महतारी हो, आज मामा रहय तौन कथे, मैं बता रहा हूँ भांजो, सुनो, ये बातें सुन करके तुम्हारे पैरों तले जमीन खिसक जाएगी, आकाश निगलने को होगा। सुनो भांजो सुनो। कहिस सियाराम। मामा श्री, बार बार ये पहेलियां बुझाना बंद करो मामा श्री, बताओ। कहिस सियाराम। अच्छा, सुनना ही चाहते हो ना, तो सुनो। तुम दोनों ने मिल करके अपने बड़े भाई की राजपाट की लालसा के कारण छोटे से राजकुमार को मार दिया, मार करके गंगा में बहा दिया भांजो, गंगा में बहा दिया। कहिस सियाराम। मामा श्री, कैसी बहकी बहकी बातें करते हैं? भांग धतूरा सेवन किया है क्या आपने? हम और अपने राजकुमार को नहीं मार सकते, ये कदापि नहीं हो सकता, आप झूठ बोलते हो। कहिस सियाराम। भांजे, मैं कभी झूठ नहीं बोलता, मैं सत्य बोलता हूँ। आज भाई भाई का नहीं होता, बाप बेटे का नहीं होता, तो वो तो तुम्हारा सौतेला बेटा है, उसको क्या तुम छोड़ोगे? अरे, तुम्हारा महोबागढ़ का राजा भी तो सौतेला है, मैंने सुना था, मैं जानता हूँ ये सब चीज। इसी कारण तुमने मार दिया और मार करके गंगा में बहा दिया। अभी जाता हूँ, तुम्हारे बड़े भैया को बताता हूँ। कहिस सियाराम। अतका बात ला सुने हे दोनों झन कथे, मामा श्री रुक जाइए, मामा श्री रुक जाइए, हमारे बड़े भाई आप पर कितना विश्वास करते हैं, हमारी तो बात बिल्कुल नहीं सुनेंगे, लेकिन आपका एक एक वचन वो ब्रह्म वचन मानते हैं। कहिस सियाराम। अतका बात ला सुने रहय, मामा रहय तौन कथे, ओ भांजो, दूर हट जाओ यहाँ से, मुझे जाने दो, मैं जाता हूँ, जा करके राजा को बताता हूँ, देखो तुम लोगों की रक्षा कैसे होती है। मामा सोचत रहय, मेरा प्लान तो है वो फेल हो गया है, अब यही युक्ति लगा करके इनको अपने बड़े भाई से दूर कर दूं। कहिस सियाराम। अइसे कहिके महतारी हो, आज मामा रहय तो निकलत रहय, मैं चलता हूँ महोबागढ़, जाके सारी जानकारी बता देता हूँ तुम लोगों ने कैसे इतना बड़ा आज घटना को अंजाम दिया। कहिस सियाराम। अइसे कहिके निकलत रहय, कर आल्हा उदल ढेबा रहय तो सुंदर मजा कहे लगिस, बड़े मामा श्री रुक जाओ, मामा श्री रुक जाओ, इतना बड़ा लांछन हम कैसे सहन कर पाएंगे मामा श्री? रुक जाओ मामा श्री, रुक जाओ मामा श्री, रुक जाओ मामा श्री, रुक जाओ। कहिस सियाराम। मामा रहय तौन एक नी सुनिस महतारी हो, निकल गे वहां ले। आज दोनों झन भाई मन हे तौन कहिस सियाराम। बड़े भैया, मामा तो बड़ा दुष्ट निकला बड़े भैया, हमको फंसा करके अकेले निकल गए। अब हम क्या करें, अपने राजकुमार को कहाँ ढूंढे, कहाँ जाए? कहे सियाराम। छोटे, मुझे भी कोई रास्ता नजर नहीं आता, क्या करूं मैं? अरे चलो, खोजते खोजते हम कहाँ जाएंगे? नरहरगढ़ की ओर प्रस्थान करेंगे। हमारा छोटा भाई मलखान वहीं पे रहता है, घूमते घूमते जाएंगे, उन्हीं की शरण लेंगे। कहे सियाराम। अइसे कहिके महतारी हो दोनों झन रहय तो जंगल के मारग पकड़े हे अउ कहाँ जावत हे? नरहरगढ़ के रास्ता के। कहे सियाराम। जय सियाराम। अउ नेवता हे तोला धनुष के टोरइया राम, अउ नेवता हे तोला सीता के गोसइया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम। नेवता हे तोला धनुष के टोरइया राम, नेवता हे तोला सीता के गोसइया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम। नेवता हे तोला बाली के मरइया राम, नेवता हे तोला रावण सिया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम। नेवता हे तोला बाली के मरइया राम, नेवता हे तोला लक्ष्मण के बड़े भइया राम, आना आना सिया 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 राम। अउ वही गा समय के अउ बेरा म कहो सिया राम, अउ मामा माही ए दिन घड़ियाली आंसू लेके राम, अउ राजा तीरे में ए दिन राम, अउ आवन लागे सिया राम। नेवता हे तोला धनुष के टोरइया राम, नेवता हे तोला सीता के गोसइया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम, आना आना सिया राम। आज मामा रहय तेन घड़ियाली आंसू लेके राजा तीर में पहुंचे हे। कहे सियाराम। ओ भांजे, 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 सुनो तो भांजे, सुनो तो भांजे, कहे सियाराम। मामा के आवाज सुने रहय राजरानी सोनवा। महाराज, लगत हे मामा श्री आगे हे, मोर लइका आगे हे, मोर इंदल आगे हे, चलो ना महाराज, चलो, कहे सियाराम। हाँ महारानी, मामा श्री की आवाज लगती है, कहे सियाराम। आ दूरिहा ल देखे रहय, कथे प्रणाम मामा श्री, प्रणाम, कहे सियाराम। किस मुंह से मैं आशीर्वाद दूं भांजे, मैं किस मुंह से आशीर्वाद दूं, कहे सियाराम। क्या हुआ मामा श्री, क्या हुआ, बताओ ना मामा श्री, क्या बात है, कहे सियाराम। क्या बताऊं भांजे, सब कुछ लुट गया, सब बर्बाद हो गया, कुछ नहीं बचा भांजे, कुछ नहीं बचा, कहे सियाराम। मामा श्री, ये क्या बातें कहते हो? और हमारे राजकुमार कहाँ है, भाई कहाँ है, बताओ ना, कहे सियाराम। उसी के बारे में तो बताने आया हूँ भांजे, लेकिन ये जुबान है कि साथ नहीं दे रही है, मैं कैसे बताऊं भांजे, मैं कैसे बताऊं, कहे सियाराम। रानी सोनवा रहय मामा के चरण पकड़ ली, कथे मामा श्री, बता ना मामा श्री, मेरे राजकुमार कहाँ है मामा श्री, बता दो ना मामा श्री, मेरा बेटा कहाँ है, कहे सियाराम। क्या बताऊं महारानी, क्या बताऊं, कहे सियाराम। राजा रहय तेन कहे लगिस, मामा श्री, ये बार बार पहेलियां क्यों बुझा रहे हो? जो कहना है वो सही कहो ना, कहे सियाराम। सुनना ही चाहते हो ना राजन, तो मेरी बातों को ध्यान से सुनो, कहे सियाराम। राजन, तुम्हारे छोटे से राजकुमार को तुम्हारे दोनों भाइयों ने तुम्हारे राजपाट की लालसा के कारण मार दिया और मार करके गंगा में बहा दिया भांजे, गंगा में बहा दिया, कहे सियाराम। मामा श्री, ये कैसी बहकी बहकी बातें करते हो आप? मेला से आए हो तो धतूरा का नशा नहीं उतरा है लग रहा है, कहे सियाराम। भांजे, मैं बहकी बहकी बातें नहीं करता भांजे, जो सत्य है वही बता रहा हूँ, कहे सियाराम। मामा श्री, मुझे अपने बड़े भाइयों पर, अपने छोटे भाइयों पर पूर्ण रूप से विश्वास है, वो अपने लाल के साथ ऐसा कभी कदापि नहीं कर सकते, कहे सियाराम। कहाँ विश्वास करोगे भांजे, मैं तो सौतेला हूँ ना सौतेला, कहे सियाराम। मामा श्री, विश्वास की बात है तो हम तो अपने भाइयों से ज्यादा आप पर विश्वास करते हो, लेकिन ये बात मानने के लिए मेरा दिल गवाही नहीं देता, कहे सियाराम। अतका बात ला मामा रहय तो सुने रहय, कथे भांजे, मेरी बातों पर तुम्हें विश्वास नहीं है ना, तो लो मैं माँ गंगा की सौगंध खा के कहता हूँ, कहे सियाराम, कि तुम्हारे छोटे दोनों भाइयों ने मिल करके तुम्हारे राजकुमार को मार दिया और मार करके गंगा में बहा दिया, भांजे गंगा में बहा दिया, कहे सियाराम। नहीं मामा श्री, नहीं, नहीं, नहीं। महतारी हो, कोनो कसम खा के कही ना, तो सब ला मानना पड़थे। अउ वो भी माँ गंगा के सौगंध खा के कहे हे। राजा रानी बिलखत हे, बेटा इंदर, तू हमको छोड़ के चला गया बेटा, तू हमको छोड़ के चला गया। मामा श्री, आपको तो उनके रक्षा के खातिर भेजे थे मामा श्री, फिर आपने ऐसा क्यों किया मामा श्री, क्यों किया, उनका साथ क्यों छोड़ा, कहे सियाराम। क्या बताऊं भांजे, तुम्हारे दोनों भाई इतने चालाक हैं कि मुझे नींद की दवाई दे करके सुला दिया और राजकुमार को मार दिया, मार करके गंगा में बहा दिया। भांजे, मैं कुछ नहीं कर पाया, कहे सियाराम। मामा श्री, आपको मैं तो रक्षा करने के लिए भेजे थे मामा श्री, फिर आपने रक्षा क्यों नहीं की, कहे सियाराम। मामा श्री, आपको उनकी रक्षा खातिर भेजे थे मामा श्री, आपको रक्षा करना चाहिए था, कहे सियाराम। दोनों झन महतारी हो बिलखत रहय। एती मामा रहय तो कथे, ओहो, कितना रोते हैं लोग, I hate tear, मेरे को रोना धोना बिल्कुल पसंद नहीं है, चलूं मैं, कहे सियाराम। अइसे कहिके महतारी हो आज मामा माहिर रहय तो चल दिस अपन तिगड़म लगा के। राजा रानी रहय तो विधाता ल कोसत हे, हे विधाता, आपने हमारे साथ क्या किया? हमारे राजकुमार को हमसे क्यों छीन लिया, क्यों छीन लिया, कहे सियाराम। बना के क्यों बिगाड़ा राम, बिगाड़ा रे नसीबा राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम। बना के हे परमात्मा, हमने क्या किया था, आपका क्या बिगाड़ा था, हमारा बेटा हमसे क्यों छीन लिए? परमात्मा, मेरे लाल को भेज दो परमात्मा, मेरे लाल को भेज दो, भेज दो परमात्मा, भेज दो। हाँ, बना के क्यों बिगाड़ा राम, बिगाड़ा रे नसीबा राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम। बना के क्यों बिगाड़ा, क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले राम, ऊपर वाले, ऊपर वाले। दोनों झन रहय तोन बिलखत रहय महतारी हो। आज राजकुमार ला खोजत खोजत दोनों झन भाई मन आज पहुंचे रहय अउ जाके प्रणाम करे बर लगे रहय। प्रणाम भइया प्रणाम कहिके झुकिस महतारी हो। अपन बेटा के हत्या के बात ला सुने रहय त काकर हृदय ह नी पसीजही महतारी हो। राजा रहय तोन क्रोध में तमतमात रहय, कथे, "दूर जाओ यहाँ से, मेरा राजकुमार कहाँ है? तुम लोगों को उसका रक्षक बना करके भेजा था ना मैं, उसी को मार दिया और मार करके गंगा में बहा दिया। तुम लोगों को जनिक भी लज्जा नहीं आई? दूर हट जाओ मेरी नजरों से, दूर हट जाओ।" सियाराम। बड़े भैया, हम पर विश्वास करो बड़े भैया, हमने ऐसा कुछ नहीं किया। हम अपने छोटे से राजकुमार को नहीं मार सकते भैया, आप विश्वास करो, विश्वास करो, कहे सियाराम। अरे कैसे विश्वास कर लूं मैं? मामा श्री ने माता गंगा की सौगंध खा करके कहा है, और उस झूठी कसम कोई नहीं खाता। तुम लोगों ने ही मेरे लाल को मारा है, कहे सियाराम। नहीं बड़े भैया, इतना बड़ा लांछन हम पे मत लगाइए बड़े भैया, हमने कुछ नहीं किया बड़े भैया, हमने कुछ नहीं किया, कहे सियाराम। कुछ नहीं किया बोलते हो तो कहाँ है मेरा लाल? बताओ, दिखाओ, बुलाओ, कहे सियाराम। बड़े भैया क्या बताएं, राजकुमार तो बड़े ही सुंदर नाव में बैठ करके नाव के सैर कर रहे थे, न जाने हमें निद्रा आई और हमारा राजकुमार हमसे खो गया, कहे सियाराम। अरे दुष्टों, खो गया कहते हो, ये क्यों नहीं कहते मामा को नींद की गोली दे करके तुमने उसको सुला करके राजकुमार को मार दिया, कहे सियाराम। एक बार कहा होता कि बड़े भैया ये राजभवन चाहिए, राजपाट चाहिए, हंसते खेलते मैं तुमको दे देता, दान कर देता, मेरे राजकुमार को मारने की क्या जरूरत थी, कहे सियाराम। महतारी हो, आज जानत हो दुनिया में काकरो कोई नहीं होय। मतलब कि इस दुनिया में कौन किसका होता है, मतलब कि इस दुनिया में कौन किसका होता है। धोखा वही देता है जिस पर सबसे ज्यादा भरोसा होता है, सबसे ज्यादा भरोसा होता है, कहे सियाराम। राजा रहय कथे, ओ सैनिक, जाओ तो जल्लाद को बुला के ले आओ, इनको पहाड़ से फिंकवा देना, नदी में डुबा देना, ये दोनों को मेरे को दिखना नहीं चाहिए, कहे सियाराम। अइसे कहिके महतारी हो जो आज्ञा कहिके आज सैनिक जल्लाद ल बुलाए बर गे, कहे सियाराम। महतारी हो आज राजा कथे, एक बार कहा होता बड़े भैया हमें चाहिए तो हम हंसते खेलते तुमको दान कर देते, कहे सियाराम। आज दोनों झन रहय, बार बार समझा रहय महतारी हो, लेकिन समझत नहीं रहय। राजा रहय तेन क्रोध में तमतमात रहय, कथे, ओ जल्लाद, ये दोनों मेरी आंखों में कांटे तिनके की तरह चुभ रहे हैं, इनको दूर करो, दूर करो, दूर करो, कहे सियाराम। महाराज, आपकी जैसी आज्ञा, इनको ले जा करके अभी मैं डुबा देता हूँ नदी में, गिरा देता हूँ पहाड़ से, कहे सियाराम। महतारी हो, आज जल्लाद रहय पकड़े हे चाबुक अउ कथे, एक बार आखिरी मैं पूछता हूँ, हमारा राजकुमार कहाँ है, बता दो, जीवन दान मिल जाएगा, कहे सियाराम। महतारी हो, जल्लाद भाई, हमें क्षमा कर दो भैया, हमें नहीं पता हमारा राजकुमार कहाँ है, कहे सियाराम। अइसे पूछत रहय महतारी हो, कथे, तो तुम लोग नहीं बताओगे ना? ठीक है, नहीं बताओगे, कहे सियाराम। आज चाबुक उठाय महतारी हो, चाबुक उठा के दोनों झन ला आज कोड़ा में लगा लगे हे, कहे सियाराम। क्रोध में तमतमात राजा आज कथे, मैं भी इनको नहीं छोड़ने वाला हूँ, देखता हूँ तुम्हारी रक्षा कौन करता है, कहे सियाराम। पकड़े चाबुक महतारी हो, आज कथे, नहीं भैया, हमें क्षमा कर दो भैया, क्षमा कर दो, छोड़ दो हमें, छोड़ दो, छोड़ दो भैया, बड़ी पीड़ा हो रही है भैया, छोड़ दो भैया, छोड़ दो, छोड़ दो भैया, छोड़ दो, छोड़ दो, कहे सियाराम। महतारी हो, तनिक भी दया नहीं आथे। आज दोनों झन रहय तो इतना कोड़ा बरसाथे महतारी हो, इतना कोड़ा बरसाथे, कहे सियाराम। बरसात बरसात आज जल्लाद रहय, थक गे रहय। कथे, महाराज, ये कुछ नहीं बोलते, मेरे से नहीं होगा महाराज, कहे सियाराम। राजा रहय अउ क्रोध में तमतमा के कथे, अरे तुझे किस चीज की खिलाता पिलाता हूँ मैं, तुम इनको उगलवा नहीं सकते हो तो धिक्कार है तेरी जिंदगी पे, चले जाओ यहाँ से, दूर हट जाओ, कहे सियाराम। जल्लादे ल मार दिस महतारी हो, जल्लाद भाग गे। आज दोनों झन बिलखत रहय महतारी हो, मार खवई के मारे कथे, आह, पानी पिला दो, पानी, पानी, आह, पानी, कहे सियाराम। रानी सोनवा ल विश्वास रहय, काबर ये मन इतना प्रेम करे राजकुमार इंदल से, नहीं मार सके, जरूर कुछ अनहोनी होय होही कहिके रानी ल कोई दुख नहीं हे महतारी हो, लेकिन दूर होय के गम हे। आज कथे, हे विधाता, आपने मेरा एक बेटा खोया है, आज इन दोनों बेटों को मैं नहीं खोना चाहती, कहे सियाराम। अइसे कहिके जाके आज जल पकड़े हे अउ पिलाय ल लगत रहय महतारी हो। राधा रहय तेन देखत रहय, क्रोध में तमतमात रहय, कथे, ओ रानी सोनवा, अरे तुझे लज्जा नहीं आती है? अपने पुत्र के हत्यारों को पानी पिलाती है, तुझे भी डूब मर जाना चाहिए, तुझे भी डूब मर जाना चाहिए, कहे सियाराम। महाराज, इनको क्षमा कर दो, महाराज, क्षमा कर दो, महाराज, क्षमा कर दो। मेरा दिल कहता है इन्होंने कुछ नहीं किया, इन्होंने कुछ नहीं किया।" कहे सियाराम। राजा रहय ते रानी सोनवा ला पकड़े, कथे, "ए, तू नहीं मानेगी ना, तो चल तुझे भी काल कोठरी में डाल देता हूँ मैं, तब तुमको समझ में आएगा।" कहे सियाराम। अइसे कहिके महतारी हो रानी सोनवा ला पकड़ के काल कोठरी में लेगे लगे। दोनों झन रहय तो आज बिलखत रहय, "भाभी माँ, हमें क्षमा कर देना भाभी माँ, तुम्हारे लाल को हम नहीं बचा पाए, लेकिन एक वादा है भाभी माँ, जब तक हम तुम्हारे लाल को ढूंढ के नहीं आएंगे ना, अपना ये शकल नहीं दिखाएंगे भाभी माँ। कसम है तुम्हारे वो पिए हुए दूध की, गोरस की सौगंध है भाभी माँ, हम ढूंढ के लाएंगे।" कहे सियाराम। अब कइसे छुटाहूँ भाभी माँ, दू बूंद गोरस के तोर लागा ला, दू बूंद गोरस के तोर लागा ला हो राम। कइसे छुटाहूँ भाभी माँ, दू बूंद गोरस के तोर लागा ला, दू बूंद गोरस के तोर लागा ला हो राम। कइसे छुटाहूँ भाभी माँ, दू बूंद गोरस के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला हो राम। कइसे छुटाहूँ भाभी माँ, दू बूंद गोरस के तोर लागा ला, दू बूंद गोरस के तोर लागा ला। मया के बंधना मा बांधे तैं मोला, मया के बंधना मा बांधे तैं मोला, गोदी खेलाए अपन लाला ला, गोदी खेलाए अपन लाला ला हो राम। कइसे छुटाहूँ भाभी माँ, दू बूंद गोरस के तोर लागा ला, दू बूंद गोरस के तोर लागा ला हो राम। कइसे छुटाहूँ भाभी माँ, दू बूंद गोरस के तोर लागा ला, दू बूंद गोरस के तोर लागा ला हो राम। कइसे छुटाहूँ भाभी माँ, दू बूंद गोरस के तोर लागा ला, दू बूंद गोरस के तोर लागा ला। दोनों झन महतारी हो आज अपन भैया भाभी महोबा गढ़ ला याद करके बिलखत हे अउ धीरे धीरे कहाँ पहुँचे लगत हे, त का करबो कहि सोचे हे, कहे सियाराम। महतारी हो आज बड़े भाई उद्दर रहय तो ढेबर ला कथे, "भाई उठ छोटे उठ, ये रोने विलाप करने से कोई लाभ नहीं, हमको अपने राजकुमार को ढूंढना है, चलो चले।" कहे सियाराम। बड़े भैया, जाए तो जाए कहाँ, राजकुमार को ढूंढे तो ढूंढे कहाँ। हमने तो ये नगरी का चप्पा चप्पा छान मारा, हमें राजकुमार का पता नहीं चला, क्या करें, कहे सियाराम। उद्दर रहय तो कथे, "भाई चलो, हम लोग इस जंगल के रास्ते नरहरगढ़ का रास्ता पकड़ते हैं। नरहरगढ़ में क्या पता राजकुमार पहुंचा हो, हमारा भाई मलखान वहां रहता है, उन्हीं से पूछ लेंगे," कहे सियाराम। अइसे कहिके महतारी हो दोनों भाई रहय तो ना जंगल के रास्ता पकड़े हे अउ नरहरगढ़ की ओर प्रस्थान करत हे, कहे सियाराम। आज महतारी कहे सियाराम। अउ तोरे मुरली के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। अउ तोरे बंसी के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। तोरे मुरली के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। तोरे मुरली के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। तोरे बंसी के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। तोरे मुरली के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। तोरे बंसी के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। गोकुल मथुरा वृंदावन में, गोकुल मथुरा वृंदावन में शोर होगे राम। तोरे मुरली, तोरे बंसी के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। तोरे मुरली के धुन ह संवरिया बड़ शोर होगे राम। गोकुल मथुरा वृंदावन में, गोकुल मथुरा वृंदावन में शोर महतारी हो, धीरे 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 मन कहाँ पहुँचे हे? नरहरगढ़ के किला में पहुँचे रहय। कहि सियाराम। किला से अंदर प्रवेश कर महतारी हो, आज राज सिंहासन, मध्यरात्रि के समय हे। कहि सियाराम। अधरतिया रहय, मलखान रहय, तो आज निंद्रा के आसन में हे महतारी हो। उही समय में जाके मन दरवाजे में आवाज लगाइस, छोटे भाई मलखे, मलखे। कहि सियाराम। आवाज जइसे कान में पड़े रहय, मलखान रहय तो झकनका के उठ कथे, अरे, इतनी अर्धरात्रि को कौन मेरे द्वार पे आया है? चलूं तो जा करके देखूं। कहे सियाराम। आज जाके देखे रहय तो ओकर बड़े भाई मन टहलत रहय, महतारी हो देखत रहय, जीर्ण क्षीण अवस्था में जाके तो कथे, पहले प्रणाम भैया, प्रणाम। कहे सियाराम। आनंद रहो, खुश रहो, कहो। कहे सियाराम। बड़े भैया, आप लोग इस अवस्था में मुझे बुला लिया होता बड़े भैया, मैं आ जाता। और ये क्या हुआ है, कैसी वेश धारण किए हुए आप लोग? कहे सियाराम। क्या बताएं छोटे भाई, क्या बताएं, हम लोग ना बिठुर का मेला गए थे, हम दोनों भाई, मामा माहिल, हमारा राजकुमार, न जाने हमें निद्रा सी आ गई, हमारा राजकुमार हमसे खो गया। मामा जा करके बड़े भैया को भड़का दिए, गंगा माँ की सौगंध खा करके आज उनको बता दिए, भैया हम पर विश्वास नहीं करते, क्या करे भैया, क्या करे बताओ। कहे सियाराम। बड़े भैया, इतना सा बात हो गया, इतना बड़ा बात हो गया, आपने मुझे बताया नहीं, मुझे पराया बना दिया भैया, मुझे पराया बना दिया। कहे सियाराम। नहीं छोटे, ऐसी बात नहीं है। अब एक उम्मीद, आशा की किरण लेकर के तुम्हारे पास आए हैं। कहो, हमको क्या करना चाहिए, राजकुमार को कहाँ ढूंढे, कैसे? कहे सियाराम। बड़े भैया, ढूंढने की बात है, आप तो दुनिया भर ढूंढ के आए ही हो। मुझे तो लगता है माँ मैहर वाली शारदा को पुकारे, वही कोई न कोई रास्ता बताएगी। कहे सियाराम। हाँ छोटे भाई, जिसका कुछ नहीं होता उसके भगवान ही सहारे होते हैं। आओ माँ जगत जननी जगदम्बा को एक बार पुनः याद करें। कहे सियाराम। तीनों झन महतारी हो आज माँ भगवती ला फिर से याद करे लगत हे। कहे सियाराम। मोरे डोंगा फंसे हे मझधार, मैया मोला पारे लगा दे राम। हम आयन तोरे दुआर, मैया मोला पारे लगा दे राम। मोरे डोंगा फंसे हे मझधार, मैया मोला पारे लगा दे राम। हम आयन तोरे दुआर, मैया मोला पारे लगा दे राम। मोरे डोंगा फंसे हे मझधार, दाई मोला पारे लगा दे राम। हम आयन तोरे दुआर, मैया मोला पारे लगा दे राम। पारे लगा दे राम। हम आयन तोरे दुआर, मैया मोला पारे लगा दे राम। बन बन ला हमन खोजत हावन, नइ हे कोनो सहारा राम। हे जगदम्बा, हे जग जननी, आके तही बता न राम, आके तही बता न राम। मोरे डोंगा फंसे हे मझधार, मैया मोला पारे लगा दे राम। हम आयन तोरे दुआर, मैया मोला पारे लगा दे राम। महतारी हो, आज तीनों झन रहय तो माँ भगवती ले याद करत रहय, उही करा। कहे सियाराम। महतारी हो, माँ भगवती रहय तो ना दृश्य रूप में आकाशवाणी के रूप में बोले लगिस। कहे सियाराम। बेटो, जिस निमित्त तुम हमें याद किए हो, हमें भली भांति पता है। जाओ बेटो जाओ, वो जूनागढ़ में तुम्हारा राजकुमार है, राजकुमारी की कैद में फंसा तुम्हारा लाल बिलख रहा है। बेटो जाओ, मुक्त कराओ उस दुष्ट राजकुमारी से, मुक्त करा दो बेटा। लेकिन याद रहे, ऐसे राजसी वेशभूषा में जाओगे तो जूनागढ़ में कदम रखते ही तुम पत्थर के बन जाओगे बेटा। ध्यान रहे, राजसी वेशभूषा तुमको त्याग करना होगा। जाओ बेटा जाओ। अइसे कहिके महतारी हो माँ भगवती अंतर्ध्यान होगे। कहे सियाराम। तीनों झन कथे, माँ जगत जननी जगदम्बा, आपकी जय हो माँ, आपकी जय हो। आपने हमारे राजकुमार का पता बता करके हमको धन्य कर दिया माँ, आपकी जय हो। कहे सियाराम। तीनों झन रहय तन विचार करत हे, हमन कइसन वेश धारण करन, का करन कि राजकुमार के पता चले। कहे सियाराम। विचार करे रहय, उही कर रहय। उद्दल कथे, भाइयों, मुझे लगता है कि साधु महात्मा का वेश धारण करके ही हम जा सकते हैं, ऐसे जाएंगे तो हमें पत्थर का हो जाना पड़ेगा। चलो भाइयों, साधु का वेश धारण करें। कहे सियाराम। अइसे कहि के महतारी हो तीनों झन रहय तो ना साधु के वेश धारण करे बर चले जावत हे। कहे सियाराम। अउ इही कर महतारी हो, एमन जावत रहय, ओती का होवत हे जूनागढ़ में। कहे सियाराम। जूनागढ़ में महतारी हो राजकुमारी चित्ररेखा रहय ना, ओ मिट्ठू ला जइसे 12 बजे तहन ओला ना राजकुमार बना के अपन आघू में कर ले। कहे सियाराम। अउ 12 बजे जइसे सिरा जाय, कुछ समय बात ओकर से कर ले, तहन ओला का बना दे, फिर से तोता बना के पिंजरा में कैद करके रखे रहय। कहे सियाराम। उही समय महतारी हो आज का होवत हे। कहे सियाराम। मोर मया के तैं करन सुआ रे, अउ मैं तोरे मैना दीवानी राम। तोरे बसेरा हे मोर हिरदय मा, तहीं मोरे जिनगानी राम। बोल रे मिट्ठू, बोल रे मिट्ठू टपट करो, मोर मया के बानी राम। बोल रे मिट्ठू टपट करो, मोर मया के बानी राम। मोर मया के करन सुआ रे, तैं मोरे मैना दीवानी राम। मोर मया के बानी राम। बोल रे मिट्ठू टपट करो, मोर मया के बानी राम। बोल रे मिट्ठू टपट करो, मोर मया के बानी राम। बोल रे मिट्ठू टपट करो, मोर मया के बानी राम। बोल रे मिट्ठू टपट करो, मोर मया के बानी राम। 12 बजती के समय हे महतारी हो, आज रानी हा तोन फिर से मंत्र फूंके गे, राजकुमार बनाए बर जाहे। कहे सियाराम। ते ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडाय विच्चै नमः। ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडाय विच्चै नमः। ओम ऐं क्रीं चामुंडाय विच्चै नमः। कहे सियाराम। जइसे मंत्र फूंके रहय, राजकुमार रहय तोन आज प्रकट होगे रहय महतारी हो। राजकुमारी रहय तोन जइसे राजकुमार खड़े होगे, देखे लगिस एकटक निहारत हे। कहे सियाराम। मन मोहना तोरे चेहरा, मन मोहना तोरे चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा राजा तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा राजा तोर डहर दौड़े जाथे राम। मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर म झूलत रहिथे राम। का हो जाथे मन हा राजा तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा राजा तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा राजा तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा राजा तोर डहर दौड़े जाथे राम। का हो जाथे मन हा राजा तोर डहर दौड़े जाथे। का हो जाथे मन हा राजा तोर डहर। टक निहारत हे राजकुमार ला। राजकुमारी कहे लगिस, राजकुमार, तू जब जब आता है वैसे ही गूंगे की भांति खड़े हो जाता है राजकुमार, न कुछ बोलता है न कुछ कहता है राजकुमार। तेरी मीठी बातें सुनने के लिए मेरी एक कान तरस जाती है माँ, तू कुछ तो बोल। कहे सियाराम। राजकुमार रहय तो आज राजकुमारी ल जवाब दे लगथे, ओ राजकुमारी, अरे जिसकी तू घमंड करती है ना, वो सब दूर कर दूंगा मैं, बस मुझे एक बार यहाँ से जाने दे। कहे सियाराम। राजकुमार, तू क्या करेगा? अरे सारे संसार को मैं पत्थर बना के रख दूंगी। अरे मैं जानता हूँ, मैं जानती हूँ तू कहाँ से आया है, महोबागढ़ ना, अच्छी तरह से पता है उस महोबागढ़ के बारे में। एक मंत्र फूंकूंगी ना, तेरा महोबागढ़ पत्थर का हो जाएगा। कहे सियाराम। राजकुमार रहय तउन कथे, राजकुमारी, मुझे जाने दो ना, माता पिता की बड़ी याद आ रही है, मुझे जाने दो ना, मुझे जाने दो। कहिस सियाराम। राजकुमार, जाने की बात ना कर राजकुमार, पहले मुझसे वादा कर, तू मेरे से विवाह करेगा। कहिस सियाराम। राजकुमारी, ये कैसी बातें करते हो? मैं तुमसे विवाह कदापि नहीं कर सकता राजकुमारी, ये तेरा भ्रम है, तेरा भ्रम है। कहिस सियाराम। राजकुमार, मुझ में क्या कमी है? अरे जा, भारतवर्ष में ढूंढ ले, मेरी जैसी सुंदरी तेरे को कहीं नहीं मिलेगी। धन संपदा मेरा ये जूनागढ़, अरे राजा होगा तू, मेरे से विवाह कर ले। कहिस सियाराम। राजकुमारी, तू सुंदरता की बात करती है, अरे चार दिन की चांदनी है, फिर अंधेरी रात है। कहिस सियाराम। तेरा ये रूप सौंदर्य ये चार दिन रहेगा, ढल जाएगा, उसके बाद तेरे को देखने वाला कोई नहीं होगा। कहिस सियाराम। राजकुमार, ऐसी बहकी बहकी बातें करता है राजकुमार, तो ले। कहिस सियाराम। ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडा विच्चै नमः। ओम ऐं क्रीं ह्रीं चामुंडा विच्चै नमः। ओम ऐं क्रीं चामुंडा विच्चै नमः। कहिस सियाराम। महतारी हो, राजकुमारी कथे, तू मेरा नहीं हो सकता ना, तो किसी के होने नहीं दूंगी। कहिस सियाराम। अउ मड़वा घर में गए सजनवा, ठुक ठुक कोहनी दिए बजाय, जब ले रे तोला देखेंव इंदल, मोर हृदय मा तहीं समाय, या रहूं मैं अटल कुंवारी, या कोनो से ब्याह रचाय, या रहूं मैं अटल कुंवारी। आनंद महाराज भरे सभा में आके हो रामा, आके लाज बचा दे राम, भरे सभा में आके हो रामा, आके लाज बचा दे राम, भरे सभा में आके हो रामा, आके लाज बचा दे राम, भरे सभा में। महतारी हो, राजकुमारी रहय तो राजकुमार ला फिर से मिट्ठू बनइस अउ अपन राजमहल के ओर चल दिस। कहिस सियाराम। एती महतारी हो, का होवत हे, तीनों झन रहय ते मन ह कहाँ साधु के वेश धारण करे बर पहुंचे हे। कहिस सियाराम। अउ हम तो रमता जोगी राम, हमें दुनिया से क्या काम, हम तो रमता जोगी राम, हम तो रमता जोगी राम, हमें दुनिया से क्या काम, हम तो रमता जोगी राम, हमें दुनिया से क्या काम, हम तो रमता जोगी राम। हम तो रमता जोगी राम, हमें दुनिया से क्या काम, हम तो रमता जोगी राम, हम तो रमता जोगी राम, हमें दुनिया से क्या काम, हम तो रमता जोगी राम। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय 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 राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। संगवारी हो, आज तीनों झन रहय तउन साधु के वेश धारण करे हे, अउ का पहुंचत हे? जूनागढ़। कहिस सियाराम। जूनागढ़ में महतारी हो, रमता जोगी मन के गाना सुन के राजकुमारी के सखी, जेकर नाम का रिहिस? चंपा। कहिस सियाराम। मस्त बगीचा घूमे ल गे रहय महतारी हो, एकर मन के भजन ल सुने रहय तो ध्यान मुद्रा में रहे रहय। कथे, ओह, कितनी सुहावनी धुन है, कितना सुंदर भजन है। अरे, ये कौन है जो हमारे जूनागढ़ में पधारे हैं? कहिस सियाराम। अइसे कहि के महतारी हो देखे रहय तो तीन झन साधु मन दिखत रहय। कथे, ओहो, कितना दिव्य चेहरा, कितने सुंदर वेशभूषा, ये साधु महात्मा तो पहुंचे लगते हैं। प्रणाम साधु महात्मा, प्रणाम। कहिस सियाराम। आयुष्मान भव बेटी, कहो कौन हो तुम? कहिस सियाराम। आज चंपा रहय तउन अपन परिचय देथे, कथे, मैं राजा अभिनंदन की दासी और राजकुमारी चित्रलेखा की सहेली चंपा हूँ। कहिस सियाराम। अतका बात ला सुने रहय तीनों साधु एक दूसरा ल देख के सोचे लगिस, अरे, जिसकी तलाश में हम आए थे, जहाँ जाना चाहते हैं, वो मिल गया हमें। अब बस इसका पीछा करना पड़ेगा हमको। कहिस सियाराम। अइसे कहिके कह रहा है, बेटी चंपा बड़ा ही सुंदर है, नाम तुम्हारे राजा का हमने सुना है, क्योंकि तुम्हारे राजा का नाम धर्मात्माओं में गिना जाता है बेटी, हम भी उनका दर्शन करके उनसे आदर सत्कार लेना चाहते हैं, क्या तुम हमें राजा से मिला पाओगी? कहे सियाराम। महतारी हो, राजा रहय तेन बड़ा धर्मात्मा राजा, काकर? राजकुमारी चित्ररेखा के पिताजी। अउ ये चित्ररेखा काबर सीखे रहे ये सब चीज ला? बुरा संगति में, कहे सियाराम। आप मन जानथो न महतारी हो, बुरा संगति कब पड़थे? जब आप मन जानथो ना, टेंशन नहीं देव अपन लइका मन ला ना, तब जाके सीख जथे। काबर? काबर कि लइका ल ते छोड़ देस महतारी, एको कोनो देखत नहीं हे, ध्यान नहीं देवत हस। लइका गिस बड़े होहे, जाके सिगरेट पीवत तोर कोठा डहन, तोला पता नहीं रहय, है ना? अउ तहू मन जानत हो, कई झन तहू मन का करथो तहू ला, है ना? तो सब ला पता है। तो बुरा संगति में एक तो आदमी ल बना देथे महतारी हो, दूसरा संगति बिगाड़ देथे, कहे सियाराम। तो पानी पियो छान के अउ चेला बनाओ जान के, कहे सियाराम। आज महतारी हो संगति के असर में वो जादूगर नहीं बने रहय, लेकिन राजा धर्मात्मा हे, कहे सियाराम। आज चंपा रहय तो कहे लगिस, महात्मन, ऐसी बातें हैं तो बिल्कुल हमारा राजा धर्मात्मा है, आपको मैं ले चलती हूँ, आदर सत्कार दान के साथ तुमको खुश करेंगे, आइए, आइए, कहे सियाराम। अइसे कहिके महतारी हो तीनों साधु रहय तो राजकुमारी के सहेली के पीछे पीछे लगे हे अउ सुंदर चले जावत हे, कहे सियाराम। अउ हम तो रमता जोगी राम, हमें दुनिया से क्या काम, हम तो रमता जोगी राम।